बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। खातिन हज़रात, मैं हूँ अख्तर अब्बास और आप सबको मेरा सलाम पहुँचे। बच्चियों को बहुत सारी शिकायतें अपनी सासों से होती हैं। वैसे कुछ को तो अपनी माओं से भी होती हैं, लेकिन माएँ तो बेचारी उन्हीं के फ़ायदे के लिए कभी कभी गुस्सा करती हैं, कभी नाराज़गी का इजहार करती हैं। लफ्ज़ नाराज़गी है, नाराज़गी नहीं है। लेकिन ये वाला जो मामला है कि जहाँ सासें अपने मियाँओं की या अपनी सासों की या अपने जो ससुराली हैं उनके गुस्से निकालती हैं अपनी इन मासूम बहुओं पे। ये तकरीबन हर दूसरे तीसरे घर की कहानी है। अभी ये जो सवाल है शाहीना ने पूछा है कि सर मेरी दूसरी शादी है और मेरे मियाँ की भी दूसरी शादी है। उन्होंने अपने पहली बीवी को अपनी माँ के कहने पे डिवोर्स कर दिया था। मैं बहुत केयर करती हूँ, मगर शौहर अपनी माँ के पीछे लगकर अब मुझसे भी अलग होने का ताना या धमकियां देने लग गए हैं। मैं बहुत परेशान हूं, मैं दोबारा ये अजाब नहीं भुगतना चाहती डिवोर्स वाला। बेटा जी, 3-4 चीज़ें हैं जो हम तरतीब से डिस्कस कर लेते हैं अगर हम स्टेप वाइज करें। नंबर 1, कहीं ऐसा है कि आपकी सास आपसे नाखुश है तो उसकी तरफ अपनी तवज्जो बहुत ज़्यादा बढ़ा दीजिए। चाहे उसके पास बैठना हो, चाहे उसको दबाना हो। ये गुलामी नहीं है, ये आप अपना घर बचाने की कीमत है जो आपको चुकानी है। किसी अहमक लड़की के कहने पे आके वो जो होती है ना खुदसुरों वाली कैफियत, उसमें ना चले जाइए। नंबर 2, ये घर बसे या ना बसे अभी हम नहीं जानते। खुदा ना खास्ता अगर नहीं बसता तो भी उनको शर्मिंदगी होनी चाहिए बाद में कि इतनी अच्छी लड़की हमने गंवा दी। सो अपने रवैये में जितनी उम्दगी और जितनी खूबसूरती आप ला सकते हो, खिदमत में आप खुद कहते हो मैं केयरिंग हूँ, तो अब आपने गुस्सा भी नहीं करना। अब आप आते हैं तीसरी पे, इसकी रेमेडी क्या करें। अपने मियाँ को देखते ही जब आप उनको छूते हैं, जब उनके साथ बैठें, जब उनके साथ लेटें, तो आपने मुसलसल बावजू रहना है और या वदूदों का जिक्र करते रहना है। जो ही उसका मुंह परे चुप करके फूंक मार दे, उसके लिए अलग से दुआ करनी है कि अल्लाह मेरे मियाँ का जो दिल है वो अपनी मोहब्बत से भी भर दे और उसमें मेरी मोहब्बत भी डाल दे। मुझे वो रुस्वा ना करे, मुझे वो बेआसरा ना करे, मुझे वो जुदा ना करे। इसी तौर पे दिन भर जब मियाँ घर से बाहर हो तो फिर आपने या रऊफ़ो या मुइज़्ज़ो, ये दोनों अल्लाह के नाम है, बहुत बरकत वाले नाम है। यानी इनकी खूबी, खूबसूरती और इनका असर मैंने अपनी ज़िंदगी में बेशुमार दफ़ा देखा है। उन लोगों के दिल बदल जाते हैं और जिनका दिल आपके बुग़्ज़ से भरा हुआ होता है, वो जो आपके बारे में काइंड नहीं होते, सॉफ्ट नहीं होते। गिनिए मत, चूँकि मुश्किल में हैं तो खुली तस्बीह करते रहिए और माँ के सामने होंठ नहीं हिलाने। वो कहेगी जादू करनी है, मुझ पे जादू कर रही है, तो आते जाते चाहे कमर पे फूंक मारें, चाहे उसका खाना जो देने लगे उसको दे, पानी देने लगे उस पे फूंक मारें। साथ ही अपनी दुआ करनी है कि अल्लाह इस भली खातून का दिल अपनी मेहरबानी से भर दे ताकि मुझ पे ये शफीक हो जाए, मेरे घर को वीरान ना करे, बर्बाद ना करे। तीसरी चीज़ जो आपको लाजिम करनी है, रोज़ाना 2 नफल आपके हाजत के अपने ऊपर वाजिब कर लीजिए। और इंशाअल्लाह अज़ीज़, चूँकि अल्लाह ताला मासूमों के, बेगुनाहों के और वो जिनका कोई नहीं होता उनको नहीं मोड़ता। मैंने तो ये भी देखा कि जिनको बारे में कहा जाता है ना कि हमारे पीछे ख़ानदान नहीं है, हमारे पीछे कोई तगड़ा सिफारशी नहीं है, तो उन्हीं के बारे में कहा जाता है जिनका कोई नहीं होता उनका फिर खुदा होता है। पर उस खुदा पे आंखें बंद करके सबसे स्ट्रॉन्ग उसको अपना बना लीजिए, अपना लीजिए। चूँकि अल्लाह अच्छा करे ये उसकी मर्ज़ी है। अल्लाह को हम अपनी मर्ज़ी पे नहीं चला सकते, हम उसके बंदे हैं, वो हमारा रब है। तो रब को वो जो हज़रत उमर ने एक साहब को हैरत से कहा था, वो दुआ मांग रहे थे अल्लाह मुझे अपने कलील लोगों में से कर लो। तो हज़रत उमर ने कहा कि तुम्हें इस बात का कैसे पता चला, तुमने ये दुनिया की सबसे शानदार और उम्दा बात कहाँ से सीखी। तो उन्होंने कहा कि अल्लाह ने कलाम पाक में कहा है ना कि वो लोग कलील हैं जो शुक्र करते हैं और मुझे वो पसंद है।
تو انفیکٹ جو نعمتیں آپ کو ملی ہیں ان پہ شکر کرنا، اور یہ جو آزمائش آنے والی اس پہ بالکل باں مت کیجئے گا. دنیا جب تک ہے، دنیا کے جانے کے بعد، ختم ہونے کے بعد بھی رب نے تو موجود رہنا ہے. تو جس کا رب ہوتا ہے اسے کس بات کا ڈر؟ نہ کسی کو موت آ سکتی ہے اس کی مرضی کی بنا، نہ کوئی بے عزت ہو سکتا ہے اس کی مرضی کی بنا، اور ایون اگر لوگوں کا رشتہ ٹوٹ جائے تو بھی اس نے اس سے بہتر ان کا رکھا ہوا ہوتا ہے. تو اس لیے یہ جو حاجت والا کام ہے کو نہیں چھوڑنا، روز 2 نفل پڑھنے. چھٹی چیز، اپنے مزاج میں جتنے سافٹ ہو سکتے ہیں، جتنی نرم مزاجی آ سکتی ہے اس کو لے آئیے. خدمت کرنے کے معاملے میں اگر وہ خصیص نہیں ہے تو روزانہ ایک کی جگہ 2 کھانے پکانے لگ جائیں، اور سرو کرتے ہوئے زیادہ محبت کا اظہار کریں، اور اپنے میاں کے ساتھ اور اپنی ساس کے ساتھ، پنجابی میں کہتے ہیں گلی پینا، تو اگر آپ یہ کر لیں تو یقین مانیے بہت جلدی آپ کا یہ مسئلہ انشاءاللہ بہتری کے ساتھ حل ہو جائے گا. اچھا جی، اگلا سوال نیڈ زیڈ نے کیا کہ سر اگر کسی بچے کو یہ پوچھنا ہو کہ بیڈ ٹچ تو کیسے پوچھیں؟ بیٹا اس معاملے میں بہت احتیاط کرنی چاہیے، بچوں سے بہت ڈیٹیل نہیں پوچھنی چاہیے. یہ امبیرسمنٹ بھی ہوتی ہے، اریٹیشن بھی ہوتی ہے، اور بچہ ڈس رسپیکٹ ہوتا ہے. انفیکٹ جب کوئی بچہ یہ کہے تو اس کو مان لینا چاہیے، اور ماننے کے بعد اس کو سینے سے لگائیے، اس کو اون کیجیے. اس کی غلطی بچے کی نہیں ہے، سو بچہ نہ تو گلٹی ہے، نہ ملزم ہے، نہ مجرم ہے. اب آپ نے جس کو کان کھینچنے ہیں، جو کان آپ کھینچ سکتے ہیں ضرور کھینچیے، شکوہ کہیں کر سکتے ہیں کو کیجیے، جس کی مدد لینی ہو لیجیے، لیکن بچوں کے بارے میں بہت زیادہ، ہاں اگر کوئی ایکسٹریم یعنی بیڈ ٹچ سے آگے تک معاملہ چلا گیا ہے تو پھر بعض دفعہ آپ کو خود کرنے کی بجائے کسی سائیکالوجسٹ کی مدد لینی چاہیے، کیونکہ کون سا سوال کرنے والا ہوتا ہے، کون سا نہیں کرنے والا ہوتا ہے، یہ بہت اہم ہوتا ہے اس والے معاملے میں. علی نے بھی بیڈ ٹچ کے حوالے سے پوچھا ہے کہ سر میں بھی جب چھوٹا تھا تو بعض دفعہ یہ سہتے تھے، اگر کسی بچے کو بیڈ ٹچ کا معاملہ ہو تو کیسے پوچھا جائے؟ بیٹا بہت یہ جو اچھی انڈرسٹینڈنگ ہوتی ہے، عام طور پہ بچہ جب ہراس ہوتا ہے اور جنسی طور پہ کسی کو ہراساں کیا جائے تو وہ ڈیفینیٹلی جس پہ سب سے زیادہ اعتبار ہوتا ہے، اپنے باپ سے لوگ ڈرتے ہیں کہ وہ ڈانٹ دے گا، تو گھر میں کوئی نہ کوئی ایسا ضرور ہونا چاہیے کہ اس پہ پورا اعتبار ہو کہ وہ ان سے بات کر سکے اور اس کو شرمندہ نہ کرے. چونکہ ایسے بچوں کے ساتھ پھر یہ بہت ضروری ہوتا ہے کہ ان کو سپورٹ کیا جائے، ان کو پروٹیکٹ کیا جائے، انہیں شرمندہ نہیں کرنا ہوتا. اختر عباس کو دیجیے اجازت. السلام علیکم.